का चोरा के लेगे का हमर घर के ला? हैं? कोन हस तें? कोन हस तें? हैं? त कपड़ा काबर निकालथस गा? तभे तो ठीक होही। का हे? हरदई बइठे बइठे असकट लागत हे एकदम। अपन अपन घर म चना तिवरा ल देख के रखा हो, चोरहा उतरे हे। अपन अपन घर म तिवरा चना ल देख के रखा हो, चोरहा उतरे हे। काय हांका पारत हे कोतवार ह? अपन अपन घर म तिवरा चना ल देख के रखा हो, चोरहा उतरे हे। ए कोतवार, एती आ तो गा। का होगे? का चोरी होगे गा? अरे चोरी नहीं होय हे वो, गांव म चोरहा उतरे हे। त अपन अपन घर के ना तिवरा चना हे, जेन हे, हाँ। तेन ला संभाल के रखा, पइसा कौड़ी ल देख ताक के रखा। आजकल के चोरहा मन ल नहीं जानस, एती तेती ल कूद काद के चोरी कर लिही। हव। हमर गांव म चोर आ गे का? गांव म चोर आ हे, सरपंच किहिस त हांका पारत हे, देख के रखा। हव। हाँ दादा, हम नहीं जानत रहे हन। नहीं जानत हस, सुन लो, घरो म चेता दे हव, पड़ोसी ल घलो चेता दे हव, जे नहीं सुने हे तेनो ल चेता दे हव। हाँ, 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 ठीक हे। बता दो दादा, हाँ, बने करे, पारा जात हंव मैं, हाँ, ले चल। चल दादा, हमू अपन घर के बने तारा फइका लगा के रखबो। तो डॉक्टरीन घर जाना। कहाँ हे डॉक्टरीन? डॉक्टरीन! ए डॉक्टरीन! आई, हाँ बहिनी, कइसन चिल्लाथस या? मोला बुखार धर ले डॉक्टरीन, 5-6 दिन होगे नहीं छोड़त हे। अउ त एकदम अल्लर अल्लर लागथे, खाना उना भी नहीं खवावत हे। अच्छा। त देखा तो। देख ना। कइसे लगथे तोला वो? कइसे? थोड़ा बुखार हवय। रात रात कन ज्यादा बुखार आथे का? रात कन ज्यादा, अउ दिन मा तो खाना वो नहीं खवावय। अइसे? त इंजेक्शन लगाबे कि दवाई लेबे? हाँ, इंजेक्शन नहीं लगवाऊं मैं, डॉक्टरीन, मोला दवाई दे देते हैं बने। अच्छा, ले ना, का होथे? दवाई ला खा के देख लेबे, बने नहीं लागही ना, त फेर आ जाबे। हाँ, हाँ। सुन तो जी, ओ दराज म हवय एक ठो, दवाई वाले दराज ला देखबे तो लाल कलर के शीशी म दवाई होही, तेला लेके आबे। हाँ, लेके आ। ठीक हो जाही, ओ दवाई ह वइसन हे, अब बने सही देबे लेके। अरे, एला नहीं जी, एक ठिन अउ हे ना तेला। आने के ले आए हे, खांसी के ला ले आए हे, वो नहीं जाने ना का हे अभी। ओला दे ना त। लान डरे दवाई ला? नहीं नानी, पहले ओला दे, फेर आऊ। फेर आऊ। अजी, त लान ले रहिते, ले जा रहिते, ले जा। हे चंदवा बैगा जांजगीर के एक हफ्ता हो गया। अरे, त पहले आना रहिसे ना। हाँ। हे भगवान, ए तो मालिश वाला तेल हरे। सिरप लगा तो लाल करके होही ना, तेल धर के लान दे। जा। तेकर दई के भगवान कसम मन। कुल लागथे। देखा, गर्मी के चक्कर में ना अउ तबियत ह खराब होथे, जाने? त घाम प्यास के दिन म अब्बड़ तबियत ह खराब होथे, अब्बड़ झिन आ गे। अभी तबियत के इसने नाम से बुझा है। हाँ, ये दे दे, हाँ, हरा। ए दे बहिनी, एला ना सुबह शाम खाबे, मतलब पीबे जी, खाना खाए के बाद एला ना पी लेबे। अउ सिरा जही त फेर लेके बर आ जाबे, अउ बने लागही ना त मोला बताबे, ठीक? अउ एमा बने नहीं लागही तभो ल बताबे, दूसर दवाई दहा मैं, ठीक है? हाय। तोर बुखार होथे का? बुखार होथे? हाँ, बुखार होथे जी, अउ खाना उना नहीं खिलावत हे तेकर सेती। लेकिन ये तो एक झन ल उल्टी टट्टी होथे, तिसने दे रे। त इहीच कलर के अउ दवाई आथे ना, ये अइसने डब्बा म त पढ़े जानबे इंग्लिश ला। एमा आने लिखा है, ओमा आने लिखा रहिथे। ए ले, ठीक है, लेके जाबे ना। हाँ। अउ खाबे, खाना मतलब पीबे, हमेशा खाबे, खाबे, खा चक्कर में भुला दे रही है। ये दे, ओकरे साथ में रही। अच्छा, हाँ, दवाई ना। हाँ, ये दवाई ला मैं भुलावत रहेंव। ए ले बहिनी, इहू दवाई ला लेके जा। ए आयुर्वेदिक वाला हरय। एला एखर से ना तोर शरीर ला कुछ, मतलब तोर शरीर ला कुछ हानि नहीं पहुंचे, बढ़िया हे दवाई ह, सबे झिन ले। ठीक है, एला लेके जाबे, अउ सुबह शाम खाबे, खाना खाए से पहले एला खाबे। हाँ, मंझनिया तको खाबे। हाँ। तो कैसे गोठा राखे को कनी कुछ? अच्छा, मोटाही तको। मोटा के नो है हा। खाना ज्यादा खवाही तेखर हरय। हाँ, तो खाना नहीं खिलावे ना, तेन म तेखर हरय। अब ये बुखार। ठीक है? ले बहिनी, ठीक है। मैं जावत हँव, ले, ठीक, जा। पैसा कोन दिही तोर बबा? ए दे, कैसे गोठियाथे देख डॉक्टर, तोर घर वाला। जना मन नहीं दूँ, तैसे करा देथे। अरे नहीं बहिनी, वो मैं भुला गे रहेंव ना, तेखर सेती म हरय या। ले, खाता में लिख देबे, हाँ डॉक्टर। ओला जानत हँव, खाता में लिखना, तेला तभे मैं नहीं मांगे हों जी, तहूँ हा। ले, ठीक है, जा, हाँ। हाँ, ले जात हँव। ले, अउ सुन ना जी। दवाई बर लगथे, खाता में लिखवा। त कैसे करबे, गाँव घर के मन जम्मे झिन ओइसने चला रहे, तभे मैं पैसा बर नहीं कहूँ, सीधा खाता में लिख दँव, के ठा। सुन, रुक, रुक, रुक। काय? मुंह ला चेक कर। ये हाथ लगाए कर। नाली चेक कर ना। तोला काय होगे गा? तोला काय होगे? देखत नहीं, पूरा सुखा गे हवँ। ये दादा, का तो सरी दिन के अइसने चाह रहा था? करिया तको हवँ। अब मैं मशीन में चेक करे हँव ना, तो हाइड्रोजन बीमारी होइसे लगा। चेक कर ना नारी ला। हे भगवान, वो हाइड्रोजन बीमारी नहीं होय, थोड़ा बहुत शरीर ह गरम रहिथे, तेला बताइस होही, बुखार को कनिक रिहिस होही तोला। बुखार करिया हो गया। बुखार 210 डिग्री रिहिस, चेक कर ना। हाँ, दुनिया में एक झन तहीच आदमी हे, जेला 210 डिग्री के बुखार आइस होही पहली बार। हट, बुता करा जात हँव मैं, हाँ। हमेशा अइसने भंजेलत रहिथस। ओ पीला कलर के रहिस ना टॉनिक, तेला पी दे हँव, पूरा बुखार कट गे मोर। प्लस के निशान रहिस का? हाँ, अइसे धन। हाँ। हाँ। तोर दिमाग खराब हे का जी? पूरा एकदम जकलेढ़ा टाइप नहीं हस तैं? ओह मालिश के तेल रहिस हवय। मालिश, त वो एक झन ला तो दे रहे, त बुखार बर उसने ला, प्लस वाले ला। एक बार नहीं होगे, 50 बार होगे तोला बतावत, हर पइत बताथँव। एक ठन जइसने कलर कलर के रहिथे ना, ओसने कई ठन दवाई रहिथे, अउ सब अलग अलग काहे के रहिथे। मैं पिए त मोला ठीक लगिस हवय। त मोला ठीक लगिस हवय। बने हवस ना, कुछ लागत थोड़ी नहीं। हाँ। हाँ, चल। अउ सुन, ना मैं थोड़ा से बाहर जात हवँ, काम से दवाई ववाई लेके आना हे मोला। अउ मोर सहेली मन सबो झन जात, तेकरे संग जाहूँ मैं थोड़ा से। तैं ना मरीज उरीज आही ना, बुखार उखार वाले मन ला, त थोड़ा देख ले। दवाई ला तो तैं जानते हस, ठीक हे? हाँ, मैं जानत हँव। हाँ, त ले ठीक हे, मैं जावत हवँ, ठीक हे? मोला गोली दे दे डॉक्टर बाबू, मैं सूजी मरीज उरीज आतिस त सूजी उजी लगातेंव मैं भी ह। अइसे में मोरो हे हो जातिस एक्सपेरिमेंट। मोरे आए ले आथे सुनामी वो, मोरे चलथे मंतरहा। डॉक्टरीन, डॉक्टरीन। कइसे सुतत हस गा? नहीं। त डॉक्टरीन कहाँ हे? डॉक्टरीन ह, वो काम करत, बता ना, मैं हवँव। मैं हवँव, बता ना। तो डॉक्टरीने मेर काम रहिस गा। अरे, तो मैं तो हवँव, मैं ह जानथँव भैया, मैं भी सब कुछ जानथँव। सिखो डरे मोला, सब ला जानथँव मैं, बता। ले छू नारी ले। ए, तोला 5 से 10 डिग्री बुखार हे का भैया? एकदम पूरा शरीर ह गरम हवय। मैं नहीं छुआँव, तोर इलाज पानी नहीं करँव दादा। अरे यार, घाम ले अभी आत हे तेकर होही ओह। कइसे हो घाम ले? घाम करत हस ना त घाम मात हे तेकर सेती हरे। ए हे। हाँ, देखो खेल नहीं, डॉक्टरीन ला बुला भाई, हाँ। देखा, देखा। एला देखा। नहीं हे बाबू तैं ह। का नहीं हे गा? नहीं हे, ज्यादा दिन के मेहमान नहीं हे। अरे यार, मैं तोला कोन रखे भाई, ये मेरा डॉक्टर ला बुला त पहिली। कतना धक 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 करत हवय। अरे मोला एला इलाज करवा ला हगा, मैं जब रात के सुतथँव ना, हाँ। एकदम घबरासी लगथे, कनिहा उनिहा गोड़ हाथ अब्बड़ पिराथे, एकदम धक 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 करथे। एकर सेती आए हँव सुई लगवाए ला। हाँ, कुछ सुई भी बोल देथस। सुत, सुत। मैं लगाथँव सुई। नहीं दादा, तैं मत लगा, डॉक्टरीन ला बुला। नहीं, मैं लगाथँव, सुत, सुत तो। देख, एती तेती मत कोचक देबे, हाँ। हाँ। सुत जा ना, सुत ना। देख रे भाई, हाँ। अरे। हाँ, सुत। मारथच काबर यार? मारत नहीं हँव। बेल्ट ल खोलो, बेल्ट ल पहले। बेल्ट ल काबर खोलहूँ भाई मैं? मुलायम होही जइसे मुँह में। अरे अभी भी मुलायम हे यार, तो हूँ एकदम। एक काम कर भैया, ले, डॉक्टरीन ला बुला ले, क्या हाँ, वो इलाज करही। ओकर ले तोर भरोसा नहीं हे भाई मोला, हाँ। एक नंबर इलाज कर, सुत। देख, हाँ, बे झन करबे, हाँ, नहीं करँव मैं, नहीं। सुते बर सुत जात हँव भाई, बेल्ट ल हेरबे हो। बता। बेल्ट ल नहीं निकाल, ढीला करहूँ, बेल्ट ल निकालहूँ। मेरे मुलायम होही अइसे म। रुक जा। ओइसने चली बे। जल्दी आना यार। खटर पटर, खटर पटर करत हे। अरे आना का जल्दी। ए, त आत हँव। दवाई खोजत रहेंव, छज्जा म चघे रहेंव, जान रे। अउ काय खटर पटर, खटर पटर बाजत रहिस? उही ल कहत हँव, दवाई ल ना खोजत रहेंव, छज्जा म चघे रहेंव। छज्जा म दवाई? हाँ। देखा दवाई पहिली। दवाई ठीक हवय तैं ह। सुत तो पगला तैं ह। छज्जा म कोन दवाई रखथे गा? हाँ, हमन रखथन। हमर घर के मन बोले हे। देख भाई, के के साल के दवाई होही? के के साल? अरे, वो 10 साल के दवाई हे। मैं नहीं लगाऊँ, मैं का? नहीं। 10 साल के रहत ले कोन दवाई सही रही गा? वो तो एक्सपायरी डेट हो जा रहिथे। एक्सपायरी? 10 मिनट में तो ठीक करत हँव, आयुर्वेदिक वाले हमर। मैं नहीं लगवाऊँ, तो डॉक्टरीन ला बुला भैया, हव जा। हाँ, हाँ, हाँ। वो डॉक्टरीन मोला कहे हवय, त सब मैं कर, हाँ। अउ देख, एती तेती होइस ना, सोच लेबे तैं, मैं बता अरे, 10 मिनट में ठीक करत हँव तो, सुते बर सुत जथँव भाई, हाँ। मोटा के दवाई हे, पतरा के दवाई हे। अरे जल्दी लगा ना गा। हाँ, लगात हँव। अइसने चली बे। अरे, गोड़ तोड़। कइसे करथस गा? त बइठ तो, मैं दवाई लगात हँव ना भैया। कोन चढ़थे ऊपर म? त मैं डॉक्टर हँव कि डॉक्टर चुपचाप रहिथे। त मारत काबर हस गा? मारत काबर, ठीक नइ होबे त ना, कि छी कहि देबे, फेंकू राम कम पाउडर कहिके। त कपड़ा काबर निकालथस गा? तभे तो ठीक होही। आ गई। का हे? तैं सूजी लगवा के हस गा, पीठ ला काबर मारत हस? सूजी पहिली नहीं, पर मुलायम करत हँव, मालिश। अरे दाई। दाई। अइसना नाऊ मन ह कर सकत, तैं काबर करत हस? वाह, नाऊ मन बस करही, मैं नइ कर सकँव। देखबे। मोला नइ करवाना। मोला, अरे छोड़ ना गा। अरे। हाँ, अब देखबे। हाँ, देखबे तो। उतर, जल्दी उतर। ये काय करत हस गा तैं? मैं एकर इलाज करत हँव, कनिहा उनिहा सबके। अरे डॉक्टरिन, बचा ले। उतर ना जी, उतर, उतर। दादा, उठ, उठ। ये तैं का इलाज करत हस? ओकर इलाज करत हँव मैं, तैं देखे ल कहे रेहेस ना, ही तेन ला। कनिहा ल टोर डरिस। ये दाई, पिरावत हे गा। ये दादा, ये तो बाल में लगाय के दवाई हरे गा, तेला कनिहा मालिश करत हस। गौ, बाल में लगाय के। भगवान रे राम, माफ कर देबे, माफ कर देबे बेटा। त तुमका एको कनी दिमाग नइ हे का, पगला हस का पूरा? का त देखे ल कहे, त मैं देखत रहेंव। मैं तोला का कहे रहेंव, बुखार हे, देखे बर कहे रहेंव, तैं जानथस। माफ कर देबे, आज के बाद तैं मोर कोनो पेशेंट आही तेला झन देखबे, बतात हँव, तोर चक्कर में तो मोर लाइसेंस जब्त हो जाही। तैं तो आदमी ठीक है, जगह मार डरबे बेटा। हाँ, नइ देखँव मैं भाई, भाई के आज के बाद। नइ देखँव अउ। डॉक्टरिन, का कहिथे? इलाज कोन करथे? आप कनिहा म बइठे हव, मालिश करत, बदाबद पीटत हे। नहीं आँव दादा, भूल के अब तुँहर हॉस्पिटल में हव। नहीं आँव, नहीं आँव, नहीं आँव। वइसे होय, मैं देखा नहीं होय ना, नहीं होय। आज के बाद तो मोर एको झन आही ना पेशेंट, तेला मत देखबे, मैं बतात हँव। हाँ, नइ देखँव। अउ तैं दवाई उवाई, गोली उली कुछु मत मंगवा मोर तीरन। अउ ना मैं तोर तीरन इलाज तको नइ कराहूँ। हाँ, ले। दूसरा डॉक्टर तीरन कराहूँ, बड़े जन डॉक्टर तीरन। चल देबे ना, चल देबे। हाँ, चल दे, हाँ। हाँ, हो गे, ले जा। जात हन हम अपन घर। जात हँव बारी कोती देख लेथँव, का कनिक सब्जी उब्जी में कुछ कहीं कीरा उरा के। ए दे खेड़हा म, ए खेड़हा पूरा सुखावत हे, पता नहीं। अउ त भाटा ल देख तो पूरा एकर जरी गल गे हे, भाटा ह पूरा गलत हवय एकर। गोल गोल भाटा टूरी गोल गोल। पूरा सेमुआ पूरा अभी पूरा सुखा गे, फले उले कुछ नहीं हवय। अउ ए दे बिही म। टूरी के बिही गोल गोल मजा आ गे रे, टूरी के बिही गोल गोल मजा आ गे रे, टूरी के पूरा सब्जी ल काटत हे बारीक कीड़ा मन ह। जात हँव यूरिया के बोरी लानहूँ, दवाई ववाई छींच देथँव, तब जाके आही। जात हँव बोरी लेके, हाँ, यूरिया के दे तरा खाए हे। चलो, तारा फइका लगा के रखा, चोर आवत किथे हमरो घर के कहीं लेगो जाही त डंडा रख देथन ते जगह। दादा, चोर आगे सहीच म हमर घर म, वहाँ करिया करिया लगाए हे, मुड़ी मोड़ हे। दादा, ये डंडा धर के, धर के दादा, ये कोने पूरा करिया करिया ओढ़ के आए हे। दादा, मोला देख डरही। दादा, मोरे डहन आ जही त मुही मारू डरही। कोनो बुलाना का। आज तो ये डंडा मार है ना, कैसनोच करके। हम चोर हैं, धुएं की तरह हवा में गायब हो जाते हैं। हाँ, चोरा के लेगत हस त हमर घर के ला? हैं? कोन हस ते? कोन हस ते? हैं? तोर मुंह देख ला। कोन हस ते? काय लेगत हस? देख ला। काला लेगत हस, काला धर के लेगेस ते? कोन हस ते? कोन हस ते? का लेगत हस ते? का लेगत हस? काला धर के ला? बोरी लेगत हस, बोरी पूरा धान ला धर के लेगत, देखस? चोट्टा नहीं तो, अभीच्चे कोतवार ओती हांका पार के जात हे, एती मोरेच घर म चोर आए हे बा, देखत हस? ते कोन हस ते, हाँ, मुंह काला बांध के आए हस? हैं? मोला का गम समझथस, नहीं मार सकूं का? हाँ। अब रुक रे, तोला ना मार बजा, डंडा तो छोड़। कोन हस ते, हाँ? अउ कतका मुंह बांधे हस, हैं? कतका ते हमर बोरी ला लेगत हस पूरा धान ला। दादा, हमर बोरी के धान ला लेगत पूरा। ए दई। कोन हस ते, अपन मुंह खोल। कोन हस तैं हर, कहाँ ले आए, जल्दी नाम बता दे। हाँ दादा, तैं हरस जी। तोर ऐसी तैसी, तोर दिखत नहीं हे मोला। त ते काय मुंह बांधे करिया करिया कपड़ा मा? करिया करिया कपड़ा मारत हस, अउ कुंफू देखात हस मोला। हाँ, त मैं चोर के मारे, हम का जान तोला हरे कहिके, तेला काबर बांधे करिया करिया ला? अरे, त दवाई खातू छींचे बर आए तो दिखत नहीं हे, एती बर दवाई खातू छींचे बर आए पूरा। हाँ, त मैं जानत हूँ का दवाई छींचे ला कहिके, अभीच्चे ओती कोतवार हांका पार के गिस हे, अउ वो आया घर में देखत हूँ तो पूरा बोरी धरे, करिया कपड़ा बांधे मुंह में, त मैं का समझां? चोर आए कहिके, तबे तो चोर समझ के मारे हंव, जाने? चोर समझ के मारे हंव, करा मुही चोर बना दी। देख, मोला कंफू जा, मैं देखाओं का कंफू? हाँ, ते अपन गलती मा कस, काबर एला का मुड़ी में बांधे रहो, बोले तो, वैसे, ऐसे पूरा बका के बांधे, मैं निपोला चिन्ह सका, वैसना मुड़ी भस ला बांधे रहो। अरे, बोग लेगत हे बा, चोर के नहीं समझ में, ऐसने धर के लेगत हे बा, अउ ऐसे से रेंगा टाप टाप धीरे धीरे। हाँ, ते धान ला कहाँ लेगत हे, ले बता। तोर आँखी नहीं दिखत हे, धान ए करत हे, तू पूरा दवाई, पूरा गल गे हे, हाँ, सुखा गे हे। हाँ, गल गे का, सचेती बिही के पेड़ ला देख ले दे। बिही पेड़ म देख, ओती तना छेदा हे। तना छेदा गे का, हाँ, अउ हेलीकॉप्टर ला तेहा पंचर हो गे कहि देबे। चुप चापड़ी जोजवी हे, तेहा छेद दे हे, पूरा कीड़ा मन काट दे हे। का में काटे ले बता। चल देखे दे। होशियारी मारत, चल भाई, खातू नानते त समझ, धान ला लेगा, धान ला। धान नोहे वो, खातू हे, खातू। जात रहे तो चाहिए मेरा बीच, अब का जाता, अभी डंडल धर के आ रहे हो, ये डंडल, डंडल मार तो मुड़ियो फूट जाती दादा। कतका मार चोर के डर्रा गे रहे। ठीक हे, भाषण मत मारा, मोर खाना देबे, हाँ। भाषण मार, चल धर एला, खातू ला धर के आगे हाथ, भात देबे करत हस। तोरे नैना मा वो, तोरे नैना मा, तोरे नैना मा वो। वाह, वाह। अपन अपन घर म ढंग से रहिहा हो, चावल उवल ल देख राख के रखा। ए कोतवाल, रुक। का हे? का होगे जी? का हे? चोर उतरे हे, चोर गांव म। चोर उतरे हे? हव। मोर रहत कइसे आ जाही चोर ह गा? लागत तो हवय तोर रहत ले चोर ह नइ आही तेन ह। लागत हे चलती फिरती कंगाल आगे तइसे लागत। कइसे जी? हाँ। तैं कइसे करत हस? वो जादा हो गे हे। जादा हो गे हे? हाँ। त काबर जादा हो गे हे? थोड़ा कम नइ करे रहिते? हो जाथे कभी कभी। कभी कभी होथे। हाँ। यहाँ घाम म ते कभी कभी हो जाथे किथे। ले एक काम कर, घर जाते हैं। मैं तो घाम ना ड्यूटी दहूँ। ड्यूटी देख कइसे करबे? पहिली मोर रहत नइ आही ना। तोर रहत ले नइ आय चोर ह? हाँ। अच्छा, तैं अपने आप ला संभाल नइ पाथस त चोर ला कहाँ संभालबे जी? पैर पकड़ लहूँ ना। अरे ले रे दद्दा, मोर बहुत जगह अउ जाना हे, तैं अपन घर जाते हैं, ठीक हे, मैं जात हँव। कहाँ कहाँ दरुहा के चक्कर में गाँव में चोर आ गे हो। आह रे दरुहा, मोला का करना हे, हैं? गाँव में चोर आ गे हो। पागल हे गा पूरा वो दरुहा।